त हमन स्वागत कर रहे हैं संगवारी हो, आप मन देखत हो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। तो छॉलीवुड जेन हा हमन जानथन, अतना मया पीरित के साथ हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली के रंग जेन बढ़त हे, छत्तीसगढ़ी सिनेमा कैसे आगू बढ़ही, यही बातचीत बर हमन आज जोरियाए हन, मिले हन। तो सबसे पहले मैं सवाल करना चाहूँ सतीश जैन जी से कि का कारण है, का मुद्दा है जेकर वजह से छत्तीसगढ़ी सिनेमा ला वो स्कोप नहीं मिल पाते, जेकर वजह से छत्तीसगढ़ी सिनेमा आगे नहीं आ पाते? हाँ, ओकर सबसे बड़े जो कारण है, मैं फिल्म के प्रोड्यूसर भी हूँ, डायरेक्टर भी हूँ, डिस्ट्रीब्यूटर भी हूँ, तो मोला अच्छी तरह से मालूम है कि का कारण है कि छत्तीसगढ़ी पिक्चर आगे नहीं बढ़ा। आगे नहीं बढ़ने का मतलब कि छत्तीसगढ़ी प्रोड्यूसर जो पैसा लगाते हैं फिल्म में, है ना, हाँ। वो फिल्म लगाते हैं, ओकर पैसा वापस आना चाहिए। वापस जरूरी है। है ना, लेकिन हमार पैसा वापस नहीं आए, हमन ला सब मैक्सिमम जन ला घाटा उठाए पड़थे। साल में एक दू ठन पिक्चर है जेकर पैसा वापस आथे, बाकी पिक्चर के पैसा वापस नहीं आए। बिल्कुल। तो पैसा वापस नहीं आए तो निर्माता मन हतोत्साहित होते हैं। ओकर बाद भी कई झन निर्माता हैं जे लगातार पिक्चर बनात हैं, दाद देल पड़ी। हाँ, हाँ। ओकर मन के दाद देल पड़ी। ये बात तो बहुत सही है। और हमारे तो छत्तीसगढ़ी पर आगे बढ़े ओकर कारण का है बता, तो काबर पैसा नहीं आया, ओकर कारण है हमार जो स्टेट है ना, हमार छत्तीसगढ़ राज्य है, वो बहुत छोटे राज्य है। हाँ। और हमारे छत्तीसगढ़ में सिनेमा घर के बहुत कमी है। ये बात तो सबसे बड़ी बात है। टोटल घुमा 40 सेंटर है, पूरा 40 सेंटर। 40 सेंटर मतलब एक एक सेंटर, एक ऐसा सेंटर जहाँ सिनेमा घर हुई, हाँ। ओला एक सेंटर कहते हैं। तो ऐसे 40 जगह है जहाँ सिनेमा हॉल है, ओमे से भी 15-20 जगह हमार छत्तीसगढ़ी पिक्चर नहीं चले, सरगुजा इलाका में नहीं चले, बस्तर इलाका में नहीं चले, वहाँ नहीं बोले जाए छत्तीसगढ़ी। अलग-अलग भाषा के तो 25-30 जगह में छत्तीसगढ़ी पिक्चर चलथे, हाँ। उहू में 10-15 जगह में अच्छा चलथे। बिल्कुल। तो हमार कमाई नहीं हो पाए। तो सबसे बड़े जो समस्या है यहाँ जो स्क्रीन के है, और स्क्रीन के साथ ही साथ अगर हम बात करबो पुष्पेंद्र जी से, मैं जानना चाहूँ, हमन ला जो सिंगल स्क्रीन है वहाँ तो चलो जैसन है ओकर हिसाब से मिल जाथे। अगर बात की जाए शहरी इलाका के, राजधानी रायपुर के बात करन या बिलासपुर के बात करन, तो मल्टीप्लेक्स में छत्तीसगढ़ी सिनेमा होना चाहिए, दर्शक मन वहाँ जाए, पिक्चर देखे। ये बारे में आप मन का कहना चाहो, ये मुद्दा के बारे में? छत्तीसगढ़ी फिल्म जेन है, तेन बहुत जनमानस के चीज है। सिनेमा बहुत अकन पहले घर द्वार और कई दिव्य संदेश बने रहिस हे। वो बेरा में ओतका फिल्म नहीं चलिस हे, लेकिन जब सतीश भैया पहली फिल्म छैया भुइयां बनाइस हे, तो एक आंदोलन, एक क्रांति, एक कहना चाहिए, हमार महानदी बोहा गया हमार पूरे 100 दिन के बाद, मतलब 100 दिन चले पिक्चर। तो सबले पहले हमन तो एला भीष्म पितामह ही मानथन हमार फिल्म इंडस्ट्री के। जी। और अभी जे नवा नवा चीज आत हे, जैसे अब मल्टीप्लेक्स आ गए है, मल्टीप्लेक्स में बहुत अकन स्क्रीन होथे, तो सब स्क्रीन में फिल्म अलग अलग लगथे, एकर ये बात के सबला जानकारी है। छत्तीसगढ़ी फिल्म यदि वो स्क्रीन में लगही तो निश्चित तौर पर हमार फिल्म भी चलही। ऐसे बात नो है कि कुछ जन किथे, मॉल वाले मन किथे कि हमार छत्तीसगढ़ी दर्शक मन ओकर के लायक नहीं है, लेकिन ये बात बिल्कुल गलत है। काबर कि ओमन छत्तीसगढ़ में सिनेमा बनाए हैं, छत्तीसगढ़ में मल्टीप्लेक्स बनाए हैं, तो छत्तीसगढ़ में ही ये बात तय है कि जे देखे बर जाथे, तेन मन सब छत्तीसगढ़िया होही। बिल्कुल। और एकर सेती अभी कुछ दिन पहले ही सरकार, हमर भूपेश बघेल जी के सरकार हा, हाँ। ये बात में पहल करिस हे कि कैसनो करके छत्तीसगढ़ी फिल्में भी मॉल में चले और चलना भी चाहिए, कोई गलत बात नहीं। और ये बारे में अगर हमन दूसरा राज्य के बात करन, महाराष्ट्र के अगर बात करबो, तो वहाँ 90 दिन चलाना तो अनिवार्य करे थे मराठी फिल्म ला। तो का उदिम हमन करने वाला है ना? अब सब छत्तीसगढ़ में ये जो लहर चलत हे, बात चलत हे कि कल यानी कि 5 तारीख के, 5 जून के बहुत हम मिल के जन समस्या है, हमारे पूरे छत्तीसगढ़ पर समस्या है कि हमारे छत्तीसगढ़ी संस्कृति आगू नहीं बढ़ पाते। एकर बर जो काली आंदोलन होही है, ओकर बारे में सतीश जी से मैं जानना चाहूँ, का तैयारी? हाँ, काली जो आंदोलन हमन करत हन, मल्टीप्लेक्स वाला मन, मल्टीप्लेक्स वाला मन कहिथे कि छत्तीसगढ़ी जो पब्लिक आथे हमर मॉल में, मल्टीप्लेक्स में, ओमन हमर पॉपकॉर्न नहीं खरीद सके। हाँ, यानी कहे मतलब हमर छत्तीसगढ़िया हाँ, वो कहते कि हमर धंधा तो पॉपकॉर्न बेचे से होथे। हाँ। भाई, सरकार तो आप ला लाइसेंस दे, काबर लाइसेंस दे सिनेमा चलाए बर? हाँ, हाँ। तो आप रेस्टोरेंट काबर चलात हो? और रेस्टोरेंट चलात हो तो 10 रुपए के पॉपकॉर्न 250 रुपए में बेचत हो। तो छत्तीसगढ़ के पब्लिक जो है ना, वो बेवकूफ नहीं है छत्तीसगढ़िया मन कि 10 रुपए के पॉपकॉर्न ला 250 रुपए में खरीदी। ऐसे तो नहीं कर सकते। ये बात तो है। हाँ, तो नहीं खाए वो। वो जाते हैं मल्टीप्लेक्स से पिक्चर देखते हैं, हाँ। उनका पॉपकॉर्न नहीं खाए, वो बाहर जाते हैं और 20 रुपए का समोसा खा के पेट भर लेते हैं, बढ़िया। ये बात तो है। और तो अब ऐसे जब छत्तीसगढ़ी नहीं लगाथे पिक्चर ला, ओमन कथे छत्तीसगढ़िया हमर लायक नहीं थे, हमर बेइज्जती है। हाँ, ये छत्तीसगढ़िया मन के बेइज्जती है। हमरे गांव में आके, हमरे घर में आके ये ईस्ट इंडिया कंपनी का, जैसे अंग्रेज मन आए रहिन ईस्ट इंडिया कंपनी बना के, वो मन अपन वो बनाए, का बोलते थे, नियम कानून अलग जहाँ बनाए। जहाँ बना, वहाँ का कहा है ओमन कि Indian and dogs are not allowed। हाँ। तो इहू मन ऐसे कहा थे क्या? छत्तीसगढ़िया मन not allowed. तो ये मन का ईस्ट इंडिया कंपनी है? बिल्कुल। तो हमर जो तैयारी है, हाँ, एकर विरोध करे बर। आईना दिखाए के कि हम मन सोचे हन कि हमन कोई आक्रामक रूप से, उग्र रूप से आंदोलन नहीं करबो। जी, जी। हमर पूरा कलाकार है, 2-2.5 हजार कलाकार है, टेक्नीशियन है ओमे, कलाकार है ओमे, और प्रोड्यूसर है, डायरेक्टर है, ये सब के सब, कल पांच मल्टीप्लेक्स है, पांच मल्टीप्लेक्स में, पांचों मल्टीप्लेक्स में हमन जाबो और बहुत, बहुत ही विनम्रता के साथ सब जन जो पब्लिक देखे ला, फिल्म देखे ला छत्तीसगढ़िया मन, ओमन ला एक ठन फूल देबो और कभी हाथ जोड़ के कहो, "भैया, हमर छत्तीसगढ़िया प्रोड्यूसर बर, छत्तीसगढ़ी उद्योग के रक्षा करे, फिल्म उद्योग के रक्षा करे बर आप मन एक दिन छत्तीसगढ़ी, एक दिन कोई पिक्चर मत देखो।" बिल्कुल। 5 तारीख की कोई पिक्चर मत देखो। तो संगवारी हो, काली बर पूरा तैयारी हो गए है और पांचों जो मल्टीप्लेक्स है, वहाँ के सिनेमा में हमन विनम्रता के साथ एक निवेदन करना चाहबो कि छत्तीसगढ़ी संस्कृति, हमर स्वाभिमान ला बचाए बर आगू आओ। कहीं ना कहीं एक कलाकार के भावना आथे, एक बात आथे। तो पुष्पेंद्र जी से मैं जानना चाहूँ, छत्तीसगढ़ी कलाकार मन आगे बढ़त हे, कई झन हमर अगर बात की जान तो हबीब तनवीर जी जो रिहिस हे, तब पूरा देश दुनिया में नाम रोशन करिस हे। आज भी वो सिलसिला चलत हे। आप मन जैसे आगू बढ़थो, आप मन ड्रामा भी करथो, छत्तीसगढ़ी संस्कृति ला आगू बढ़ाथो, तो एक कलाकार के रूप में हर एक कलाकार के मन होथे कि हमर गांव में, हमर क्षेत्र में, हमर संस्कृति ला आगू बढ़ान। तो आप मन जब सुग्घर एक उदिम ला करथो, त कैसे लागथे? ये सब्बो छत्तीसगढ़िया जेन कलाकार है, ओमन के आत्मा है यहाँ के संस्कृति, यहाँ के संस्कार। काबर कि यदि संस्कृति संस्कार नहीं होतिस, तो एमन अतका सभ्यता पूर्वक दुनिया काम नहीं करतिस, है ना? सब झन, सब कलाकार मन करथे। और यही कारण है कि हमर छत्तीसगढ़ के जेन रंग है, जेन मतलब प्योर हो, नीला है, और बहुत अकन रंग है जेमा, जब पूरा आसमान में बगैर दे है हमर छत्तीसगढ़ी कलाकार मन। ओमा तीजन बाई भी है, ओमा रितु वर्मा भी है, ओमा झाड़ू राम देवांगन जी भी रहिस हे। ऐसे बहुत अकन कलाकार जो ना आगे बढ़े हैं, देन यही के माटी बढ़े आगे, आगू बढ़े। तो हमन ला भी जेन आगू बढ़े के जगह मिलत है, ओमा हमर आगे के फिल्मकार मन, जैसे सतीश भैया, मनोज वर्मा जी हैं, प्रेम चंद्राकर जी हैं, अउ बहुत जन है हमर यहाँ। एमन सब जन उदिम करत है कि हम जेन कलाकार मन हैं, ओमन अपन अपन कला लेके आगू बढ़ जाए। और एकर संगे संग ये बात भी सही हो गए है अब कि हमर जेन छत्तीसगढ़िया सरकार, जेला आजकल हमन कहत हन छत्तीसगढ़िया सरकार आ गए, तो वो भी हमर कला बर बहुत चिंतित है। बिल्कुल। वो भूपेश दाऊ के कहना है कि कहूँ ना कहूँ कला बढ़ही त एक मुख्यमंत्री के चेहरा विश्व पटल पे आ जाही। बिल्कुल। तो ऐसे होथे। यही बारे में मैं अभी सवाल आपसे करना चाहूँ कि हमर माननीय मुख्यमंत्री जी ह घलो आश्वासन दे कि आगू हमन बढ़बो, त कौन कौन से बात है, कौन कौन से मुद्दा है जेमन हमन अपन विचार रखने वाला हन, कौन कौन से जे चीज है कि हमन ला छत्तीसगढ़ी पिक्चर दिखाना है, आप मन दिखाओ, और कलात्मक रूप से हमन निवेदन करत हन, तो कौन कौन से बिंदु है, कौन कौन से पहलू है जेमा विचार करे के आश्वासन दे गे? जैसे हमर जे थोड़े बहुत बात होइस हे, हाँ। कुछ कागज हमन, चूंकि मैं सांस्कृतिक प्रकोष्ठ, प्रदेश कांग्रेस कमेटी से भी जुड़े हूँ, तो हमर जेन बात होए तेन बात म सिनेमा के संगे संग हमर लोक कला के, लोक नाचा कलाकार, शिल्प कलाकार, साहित्यकार मन, सब झन ला सकेल के एक गुलदस्ता बना के आगू बढ़ाए के हमर दाऊ भूपेश बघेल जी के बड़े इच्छा है जी। कि ये 5 साल में एला कम से कम एक स्थान ऐसे पहुंच जाए जेमा देख के लगे कि छत्तीसगढ़ में सिर्फ नाचा कलाकार मन नहीं है, यहाँ सिनेमा वाले भी हैं, अब बहुत टेक्निकल सिनेमा वाले भी हैं, यहाँ पे साहित्य है, हाँ। यहाँ पे चित्रकला है और मूर्ति कला है, तो वो सब ला बढ़ाए बर अब दाऊ जी सोचत है, तो मोला तो लगत है कि ये सरकार में कुछ ना कुछ अउ बेहतर होही, ऐसे नहीं कि कभी कुछ खराब। हाँ, नवा छत्तीसगढ़ गढ़ना है। तो संगवारी हो, नवा छत्तीसगढ़, नवा राज, आगू हमन बढ़त हन। सतीश जी से मैं जानना चाहूँ, जब अतना पिक्चर बनिस हे, आप मन सुपर डुपर हिट में लेके गए, छइयां भुइयां बनिस, हर लइका मन जेन मन भी देखिस बोले का बात है। हमर क्षेत्रीय सिनेमा ला आप मन अतना आगू बढ़ाओ, अभी भोजपुरी में भी अतना अच्छा आप मन नाम रोशन करत हो हमर छत्तीसगढ़ के, हमर भारत देश के, त कैसे लगथे? अब मान के चलो कि आप मन की यहाँ भी दक्षता है, भोजपुरी में भी दक्षता है और पहली ले हिंदी सिनेमा में तो आपके रहिस हे, सीरियल में रहिस हे, तो एक निर्माता निर्देशक के रूप में आप मन का महसूस करते हो एला लेके? छत्तीसगढ़ फिल्म सिनेमा ला लेके ना, हाँ, हाँ। छत्तीसगढ़ी सिनेमा के भविष्य बहुत उज्जवल है। मैं बार बार करता हूँ, अभी जतिक जन मोर इंटरव्यू करे हैं, सब जन ला मैं एक ही बात करे हूँ। पहले तो हम दू जन डायरेक्टर रहे, हाँ, हाँ। एक जन प्रेम चंद्राकर जी, एक जन मैं रहे। हाँ, हाँ। हमरे पिक्चर ज्यादा चले, हाँ, हाँ। लेकिन अब ऐसे नहीं। हाँ। अब नवा जनरेशन आ गे। बिल्कुल। हाँ, बिल्कुल नया जनरेशन आ गे डायरेक्टर मन के, और बहुत बढ़िया बढ़िया डायरेक्टर मन आ गे। एमे एक पुष्पेंद्र सिंह है, दूसरा मनोज वर्मा है, जी। फिर प्रणव झा है, फिर उत्तम तिवारी है। ये मन बहुत बढ़िया पिक्चर, छत्तीसगढ़ी पिक्चर बनात हे। कहीं ना कहीं हमर जो परिदृश्य है तो बढ़त हे। हमर विरासत ला आगे बढ़ावत हे। बिल्कुल। तो हमर छत्तीसगढ़ी भविष्य बहुत उज्जवल है। आगे भी नवा अच्छा डायरेक्टर मन आही, क्योंकि डायरेक्टर से ही अच्छा फिल्म बनथे। अच्छा डायरेक्टर रही तो अच्छा फिल्म बनथे। तो ये डायरेक्टर मन, नवा नवा जो डायरेक्टर आथे ना, ये मन बढ़िया काम करत हे और मोला पूरा विश्वास है कि ये मन हमर विरासत ला आगे बढ़ाही और छत्तीसगढ़ी सिनेमा के परचम लहरात रही। बिल्कुल, तो छत्तीसगढ़ी सिनेमा के परचम लहराही अउ कैसे हमर छॉलीवुड आगू बढ़ही, ई विषय में आज बातचीत करत हन। अउ संगवारी हो, आप मन देखत हो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज़। मुद्दा बहुत अहम है, बहुत जरूरी है। हमर निज भाषा, हमर छत्तीसगढ़ी संस्कृति, भाखा, बोली बर अगर अभू नहीं लड़बो, त कब लड़बो? त यही बात ला लेके, यही उद्यम ला लेके बातचीत चलत हे। पुष्पेंद्र जी से मैं जानना चाहूँ कि हमर कई झन मन के करथे, छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ी बोले बर हिचकिचाथे, ओमन लगथे हम तो काम करथन, ऑफिस में जाथन, तो छत्तीसगढ़ी ला लेके हमर कई झन छत्तीसगढ़िया मन हेय दृष्टि से करथे। ये जो मानसिकता है, ओला कैसे दूर कर सकथन? नहीं, मानसिकता का हो गया है, थोड़े थोड़े आदमी काम करे बर, मनखे मन काम करे बर बाहिर गे। हाँ। अब ओमन काम करत रहिन, कहूँ भोपाल में जाके, जैसे मैं पैदा यहाँ होए हूँ, पढ़े लिखे हूँ, फिर भोपाल चले गए हूँ, भोपाल में थिएटर करत रहे हूँ, तो मोर छत्तीसगढ़ी गंवा गे रहिसे, हाँ। मतलब बोली भाखा गंवा गे रहिसे। हाँ, हाँ, हाँ। लेकिन जब लौटे हूँ मैं वापस, हमर छत्तीसगढ़ में जब वापस आए हूँ रायपुर में, फिर काम शुरू करे हूँ, तो मोला लगिस हे कि जब तक हम हमर बोली भाखा ल नी बोलबो, बोली भाखा में बात नी करबो, ओकर समाज, संस्कृति, संस्कार ला आदान प्रदान नी करबो, तो कैसे आगू बढ़ही हमर संस्कृति समाज? बिल्कुल। और मोला लगथे कि जेमन शर्माथे, जेमन घबराथे, ओमन ला तो अच्छा से अंग्रेजी भी नहीं आए। बिल्कुल। तो जब अंग्रेजी नहीं आए तो हिंदी ढंग से नहीं बोल सके, अंग्रेजी नहीं बोल सके। अरे तोर मातृभाषा है भाई छत्तीसगढ़ी, ते ओला बोल के फक्र तो महसूस कर। तोला लगही कि ते छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़िया सबले बढ़िया एकर सेती नहीं कहा है कि सिर्फ वो बढ़िया दिखथे या बढ़िया सोचथे, नहीं, वो बढ़िया करथे एकर सेती कहा है। हाँ। काबर के हमर यहाँ से ये कहे जाथे कि राम जी यहीं से होके गुजरे हमर छत्तीसगढ़ से, तो छत्तीसगढ़ तो पूरा राममय है। बिल्कुल। और जब राममय छत्तीसगढ़ है, तो राम जी तो कोनो से नहीं डराय, तो छत्तीसगढ़िया मन काबर डराथे भाई? अरे बोलो अपन बोली भाखा, जेन होही तेन देखबो, ये तो बाद के बात है। और शर्माना एकर सेती नहीं चाहिए, मोला तो लगत है भैया, मैं भैया के आगू में बोलत हूँ, सतीश भैया हमर बहुत अग्रणी आदमी है, ओकर आगू में बोलत हूँ कि सतीश भैया जब मया में मोला लीस है, तो मोर अच्छा छत्तीसगढ़ी नहीं रहिस हे। पर सतीश भैया जब लीस हे, तो सतीश भैया मोला बोलिस हे, मोला अनुज शर्मा, मनमोहन ठाकुर, अउ बहुत अकन झन रहिस हे, जे मन मोला बोल बोल के, "नहीं, ते ये शब्द ला ऐसे बोल, ऐसे बोल।" और आज मैं जानत हूँ कि मैं यहाँ बैठ के इंटरव्यू देवत हूँ, तो मोर 50% छत्तीसगढ़ी ठीक हो गई। बहुत अच्छा हो गया। पहले से बहुत अच्छा, पहले बिल्कुल नहीं जाने। वैसे भी अब बम्बई में रहत हूँ, चाहे दिल्ली में रहूँ, चाहे संसद में जाऊँ, चाहे विधानसभा में जाऊँ, कहूँ भी मैं आजकल ज्यादा से ज्यादा छत्तीसगढ़ी में गोठियात हूँ और छत्तीसगढ़ी में बोलना मोर अधिकार है। और मैं चाहत हूँ कि जे मन देखत है, ते मन छत्तीसगढ़ी में गोठियाए का अपन लइका मन ला सिखाए, ताकि आगू चल के ओकर अपन जड़ मजबूत रहे। जड़ मजबूत रही ना, तो भूल जाओ कि पेड़ कहूँ से खराब होही, सब जगह से ठीक रही। ये मोर निवेदन है। ये बात तो बहुत सही है। और एक उदिम, एक हमर मन से ये होना चाहिए कि लइका मन ला छत्तीसगढ़ी में पढ़ाना लिखाना भी चाहिए। पढ़बो, लिखबो, गाबो, और छत्तीसगढ़ी संस्कृति के मान एक होना चाहिए। छत्तीसगढ़ी का पाठ्यक्रम होना चाहिए। बिल्कुल। छत्तीसगढ़ी भाषा का हर स्कूल में होना चाहिए, पाठ्यक्रम होना चाहिए। आगे ताम्रध्वज साहू जी और भूपेश बघेल जी के बीच में बातचीत होइस हे और ओमा ये तय करे गए है, शायद 2-4-6 महीना के अंदर पुस्तक भी आ जाही, जेला हमर कक्षा में पहली से लेके 5वीं तक के कक्षा में, 8वीं तक के कक्षा में एक विषय छत्तीसगढ़ी होही, जेमा छत्तीसगढ़ी पढ़ाए जाही। बिल्कुल। और मोला लगथे कि ये पहल बहुत बढ़िया होवत हे। बिल्कुल। संगवारी हो, हमन जानत हन कि हमर छत्तीसगढ़ म अतना सुग्घर हमर जो गीत हे, धुन हे, कर्मा, ददरिया, सुआ, हर रंग ला हमन सिनेमा में दिखाने की कोशिश करथे। छॉलीवुड जेन हा शुरुआत से लेके अब तक धीरे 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 आगे बढ़िस, अउ अब जो नौजवानी के जो युग है, ओमे हावे, युवा अवस्था में है, तो कहीं ना कहीं एक जज्बा है आगू बढ़े के, हमर में जो आग है, उत्साह है, आज दिखत है। काली सविनय हमन निवेदन करइया हन, त एक रणनीति के अगर बात किए जाए, छत्तीसगढ़िया के जो अभिमान जागे, ओकर बर हमन कतका झन मन सब जुर मिल के ए रद्दा में आगू बढ़ने वाला है? कौन कौन से संगठन सब हमर सब संगठन एक है। हमर को ये संगठन के लीड जो ना कोई नहीं करत है, कोई एक जन नहीं करत है। पूरा जतिक छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के जतका संगठन या एक्टर के संगठन, प्रोड्यूसर के संगठन, सब हमन एक हन। और हमन पब्लिक से भी निवेदन करत हन, आप मन भी छत्तीसगढ़िया हो और छत्तीसगढ़ी पिक्चर ला मल्टीप्लेक्स में देखना चाहत हो तो हमर साथ दो और काली आओ और कोई छत्तीसगढ़ी कोई भी पिक्चर देखे ला, कल कोई भी पिक्चर देखे ला मल्टीप्लेक्स में चल जाओ। बिल्कुल, तो छत्तीसगढ़ी पिक्चर देखना है, समझना है और आगू बढ़ना है, एकर बर हमन बातचीत करत रहबो। और अभी फिलहाल आप मन के साथ हमन बातचीत ला आगू बढ़ाबो। देखत रहो न्यूज़ 36 मा छत्तीसगढ़ के आवाज़। ब्रेक के बाद फिर से आप सबो झन के स्वागत है। आप मन देखत हो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। अउ कैसे हमर छॉलीवुड ला आगू बढ़ान, ए विषय में बातचीत होत हे हमर छॉलीवुड के दिग्गज निर्माता निर्देशक सतीश जैन जी से, और साथ ही साथ हमर सुघर कलाकार पुष्पेंद्र सिंह जी हमर साथ हे। तो बातचीत ला हमर आगू बढ़ाबो। सतीश जी, हम जानना चाहबो कि आप मन के या हमर पूरा छॉलीवुड इंडस्ट्री के का का मांग हे, जेकर बर हमन आगू बढ़त हन और संघर्ष के। पहले जैसे मैं बता रहे हूँ कि हमर छत्तीसगढ़ में सिनेमा कम है, तो हम मांग करत हन कि हमर पिक्चर ज़्यादा से ज़्यादा एक्सप्लॉइट हो सके। तो ओकर बर हम चाहत हन कि मल्टीप्लेक्स में, सिंगल स्क्रीन में तो फिल्म लगते लगते, मल्टीप्लेक्स में फिल्म लगे और सभी जगह, जैसे महाराष्ट्र में है कि वहाँ पर 124 शो साल के, साल के। मराठी पिक्चर दिखाना हर टाकीज ला, चाहे सिंगल स्क्रीन हो, चाहे मल्टीप्लेक्स हो, अनिवार्य है। ये सरकार ने नियम बनाया है, 124 शो दिखाना अनिवार्य करे। चाहे वो प्राइम टाइम हो, चाहे वो दिन, हाँ, वो भी प्राइम टाइम में, वो भी प्राइम टाइम में, जी। वो भी प्राइम टाइम में दिखाए बर अनिवार्य करे। वही तर्ज पे हम चाहते हैं कि हमर छत्तीसगढ़ में 90 दिन, 90 दिन कम से कम 90 दिन हर सिनेमा घर में छत्तीसगढ़ी फिल्म दिखाया जाए। और एकर पर सरकार पहल करे। और पूरा विश्वास है हमर छत्तीसगढ़ के जो अभी भूपेश बघेल जी की सरकार है, ये जरूर हमर बात ला सुनही, क्योंकि और दूसरा जो हमर मांग है, वो हमर मांग है सब्सिडी पर। सब्सिडी। हम जैसे बता रहे हो कि हमन ला घाटा बहुत होथे, तो कई जगह पे जैसे महाराष्ट्र में सब्सिडी देते हैं, उत्तर प्रदेश में फिल्म बनाने वाला मन सब्सिडी देते हैं, झारखंड में सब्सिडी देते हैं। तो वैसे ही छत्तीसगढ़ में भी हमन ला सरकार से सब्सिडी मिलना चाहिए। और सब्सिडी मिले के जो तरीका है वो महाराष्ट्र के तर्ज पे होना चाहिए। मतलब बहुत ज्यादा कागजी में भी उलझा के, मतलब हाँ, महाराष्ट्र के तर्ज पे सब्सिडी हमन ला प्रदान करे, है ना। तीसरा हमर मांग है कि पहले जो कांग्रेस सरकार रहिस हे, पुरानी कांग्रेस सरकार रहिस हे ना, पहला छत्तीसगढ़ के पहली सरकार, ओमन हमर टैक्स फ्री करे रहिन। पिक्चर देखे में पिक्चर पूरा टैक्स फ्री कर दे रहिन। लेकिन ओकर बाद जीएसटी आ गया अभी पिछला सरकार में, अलग-अलग एक डेढ़ साल में पिछले जीएसटी आ गया, तो अभी हमन ला 12% जीएसटी घलो लगत हे। एक तो हमर कमाई नहीं होय, ऊपर से 12% हमन ला जीएसटी देल पड़थे, ओमे से 6% केंद्र के है और 6% राज्य के है जीएसटी। तो हम जैसे बंगाल में का करे ममता बनर्जी, कि ओकर जो 6% टैक्स है वो बंगाली पिक्चर पर फ्री कर दे, अपन 6% नहीं ले, सिर्फ 6% जीएसटी लगथे। वैसे ही हम चाहते हैं कि हमर छत्तीसगढ़ के सरकार भी जो 6% जीएसटी है, जेला स्टेट के जीएसटी है, ओला 6% जीएसटी ला माफ कर दे, तो हमन ला बहुत राहत हो जाए। एक हमर मांग और है, छत्तीसगढ़ के कलाकार और छत्तीसगढ़ के जो टेक्नीशियन है, ये में बहुत सारा ऐसे कलाकार हैं, बहुत ऐसे टेक्नीशियन हैं, जेकर जिंदगी छत्तीसगढ़ी सिनेमा में ही बीतत है और दूसर कोई काम नहीं करे। एक ही काम है अपन संस्कृति के रक्षा करना। हाँ, ओकर बाद जब वो बूढ़ा हो जाही तो ओकर कोई ऐसे पैसा भी जोड़ के नहीं रखे, बहुत ज्यादा, बहुत ज्यादा छत्तीसगढ़ी पिक्चर से कमाई नहीं, हमर कमाई नहीं, प्रोड्यूसर के नहीं, तो ओकर कैसे कमाई होही? तो हम सरकार से अनुरोध करत हन कि ओकर बहुत जन के पास मकान नहीं है, तो सस्ते दर में ओमन ला मकान उपलब्ध कराए। और पेंशन वगैरह के और हाँ, और 60 साल के बाद ओमन ला पेंशन भी दे। ये हमर मुख्य मांग है। हमर यहाँ छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम की अगर बात की जाए तो ओमन, मतलब, ओला ओरिजिनलिटी में लाना, वास्तविकता में लाना, ऐसे फिल्म विकास निगम के हो से का का बदलाव हो सकथे, या ओकर बारे में का सोच है, कैसे चलत है विकास? मैं जानना चाहूँ पुष्पेंद्र जी से। हमर सारे जन के सोच रहिस हे कि शुरू से 20 साल हो गए, हमन कोशिश करेन कि बन जाए, बन जाए। पिछला सरकार में आके अंत में बनिस, 5 दिन बर हमर अध्यक्ष रहिस हे, फिल्म विकास निगम बनिस, तो 5 दिन के अध्यक्ष रहिस हे। ओकर बाद आचार संहिता लग गए, चुनाव हो गए। अभी पिछला 6 महीना, 7 महीना से चुनाव के प्रक्रिया चलत हे, अब लोकसभा हो गए। अब जाके सरकार अपन काम बूता में लगही, एकर पहली तो हो नहीं सकत रहिस हे। अब मोला लगथे कि हमर जैसे सांस्कृतिक प्रकोष्ठ में हमन गोठियाए हन, एक दूसरा से बातचीत करे हन, ओमा हमन ये चीज ला सोचत हन कि फिल्म विकास निगम अकेला हो तो कैसे होही, और सब्बो कलाकार मन ला लेके चलना है तो का चीज होना चाहिए। तो हमर अंदरूनी विचार, ये मोर और हमर एक संस्था है, जी। प्रदेश कांग्रेस कमेटी से जुड़े जेन, हाँ। ओकर एक मानना है कि हमन ला कलाकार विकास बोर्ड बनाना चाहिए, कलाकार कल्याण बोर्ड जैसा होना चाहिए, एक उनकर ताकि विकास बर, हाँ, सुधार बर जो ताकि सिनेमा के रक्षा तो करना ही छे। सिनेमा के रक्षा करूँ तो थोड़े से ग्लैमर आ जाही और थोड़ा सा पैसा बाढ़ जाही। देश दुनिया में हमन एती ओती दिखे बर धर लेवन। हाँ। लेकिन ओकर संगे संग हमर नाचा कलाकार, वो साहित्यकार, जे मन बहुत गुणी ज्ञानी है, गुणी ज्ञानी है, हाँ। ओमन का करे, ओमन बर का करना है? तो एक अकेला नाम से कुछ नहीं हो सके। एकर सेती कलाकार कल्याण बोर्ड या ए टाइप के कोनो नाम रख के फिर से एला दाऊ जी चाहत है, भूपेश बघेल जी हमर मुख्यमंत्री जी चाहत है, विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत जी भी ये बात ला चाहत है, ताम्रध्वज साहू जी चाहत है, चौबे जी चाहत है, मतलब जेन मंत्रिमंडल है तब सबो झन छत्तीसगढ़िया मन है। बिल्कुल। तो ओमन छत्तीसगढ़ के हर कोती के जेन कोती से कलाकार आत है, साहित्य से आए, कला एती ले आए, ओती ले आए, सब झन ला सकेल के ओमन के विकास करना चाहत है। बिल्कुल, तब तो ओकर से छत्तीसगढ़ी भी आगे बढ़ी। ओकर से छत्तीसगढ़ी भी आगे बढ़ी। मोर पर्सनली कोनो विरोध काकरो चीज से नहीं है। मोर सहयोग ये है और मोर कहना ये है कि कोनो बूता करके हमन कैसनो करके, हाँ। हमर कलाकार, हमर प्रोड्यूसर, हमर जतका डायरेक्टर है, टेक्नीशियन है, म्यूजिशियन है, अउ कैमरामैन है, जेन मन भी है, जेन कला से संबंधित है, वो मन के विकास हो सके। मैं अगला सवाल सतीश जी से करना चाहूँ। फिल्म टूरिज्म की अगर बात की जाए, हमर छत्तीसगढ़ अतना खूबसूरत है, अतना सुंदर वादी है, खेत है, खलिहान है, प्राकृतिक सुंदर दृश्य है। दूसरा राज्य में देखथन कि अलग-अलग लोकेशन में बॉलीवुड के पिक्चर के बात हो या क्षेत्रीय सिनेमा के बात हो, वहाँ जाथे, वो फिल्म टूरिज्म कम से कम बढ़थे और वो लोकेशन भी अच्छा पिक्चराइज होथे। तो हमर छत्तीसगढ़ के जो संभावना ला लेके, छॉलीवुड के संभावना ला लेके या बॉलीवुड के छॉलीवुड में संभावना ला लेके आपके का विचार है? हाँ, देखो, हमर टूरिज्म के सबसे ज्यादा प्रमोशन अगर कोई कर सकत है ना, तो सिनेमा करथे। और हमर छत्तीसगढ़ी सिनेमा ये काम बखूबी करत है। जी। हमन छत्तीसगढ़ के जितना बहुत सुंदर सुंदर लोकेशन है जहाँ जहाँ, अभी आपके पिक्चर में भी कांकेर के हाँ, नहीं, हर जगह कांकेर के नहीं, हाँ। हमन कवर्धा में जाके शूटिंग करथन, है ना? हमन मैनपाट में करथन। मैनपाट में जाके शूटिंग करथन, हमन तीरथगढ़ में जाके, जगदलपुर में, तीरथगढ़ में, चित्रकूट में जाके शूटिंग करथन। हमन जितना अच्छा लोकेशन है, हाँ। सिरपुर में जाके शूटिंग करथन, या ऐसे जगह है जहाँ जो पर्यटन मन लुभा सकते हैं। हाँ, तो एक तरह से हमर छत्तीसगढ़ी सिनेमा से पर्यटन के बढ़ावा भी मिलथे, ओकर प्रमोशन भी होथे। तो हमन करत हन ये काम ला। धीरे धीरे आगे बढ़े जाए। बिल्कुल, हमन करत हन। तकनीकी बात अगर करे जाए, आप मन यहाँ क्षेत्रीय सिनेमा में भी काम करत हो, बॉलीवुड में भी काम करे हो, और भोजपुरी सिनेमा में तो अपना अतना सुघर अवार्ड भी मिले, ओकर तो बधाई एक बार देबो हम ना। तो हमन अगर तुलनात्मक रूप से देखन, अभी हमन धीरे धीरे बढ़त हन और अच्छा लेवल में आगे छॉलीवुड है, तो तकनीकी रूप में बात करन, कलाकार मन के अगर कोई ट्रेनिंग के बात होए या कोई ऐसन वर्कशॉप अगर ऐसन चीज से या बड़े कहीं ना कहीं एक सीख जैसे होथे, आप मन जैसे बॉलीवुड में काम करथो, तो आप मन ला का लगथे कि कलाकार मन बर भी प्रशिक्षण के ऐसे व्यवस्था होए या ओमन ला आगू रद्दा दिखाए बर कोई एक नवा चीज यहाँ जोड़े जाए? प्रशिक्षण के बहुत जरूरत है। प्रशिक्षण के बगैर काम करना वैसे भी मतलब अधकचरा ज्ञान होथे। तो प्रशिक्षण रथे तो कलाकार जो कला है ना, वो निखरथे, बिल्कुल। बहुत निखरथे। लेकिन एक बात मैं बताऊं, मैं भोजपुरी इंडस्ट्री में भी काम करे हूँ। जी। भोजपुरी के पूरा काम बम्बई में होथे। बम्बई के टेक्नीशियन रथे, बम्बई के कैमरामैन रथे, बम्बई के एडिटर रथे, बम्बई के रिकॉर्डिस्ट रथे, वहीं सब काम होथे। जी। लेकिन हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के, हाँ। अभी ज्यादा दिन नहीं हुए, 2000 ले छत्तीसगढ़ी फिल्म बनत हे। हाँ, आप मन के शुरुआत हाँ, हाँ, वही। अभी का हो गए, कैमरामैन हम यहाँ के रहथन छत्तीसगढ़ी के, एडिटर यहाँ के रहथे, एक झन नहीं, कई झन बढ़िया एडिटर, कई झन बढ़िया कैमरामैन है। यहाँ रिकॉर्डिंग, साउंड के काम पूरा यहीं होथे, रिकॉर्डिस्ट मन। हम सिर्फ सेंसर कराए बर बम्बई जाथन। बस एक ही काम। तो सोचे, अतिक तरक्की करे हन हमन इंफ्रास्ट्रक्चर ला बढ़ाए बर, आगे बढ़ाए बर। अतिक आगे बढ़ गए ना हमन। जी। तो ये कोई छोटे मोटी उपलब्धि नहीं है छत्तीसगढ़ी इंडस्ट्री। बिल्कुल, तो बहुत बड़े बात है। और हमन आगू बढ़त हन, आगू रद्दा में बढ़त हन। पुष्पेंद्र जी, मैं आप मन जानना चाहूँ कि आप मन थिएटर भी करे हो, आप मन के नृत्य नाटिका भी चलथे, और आप मन बॉलीवुड के कई ऐसे प्रोजेक्ट में भी काम करे हो, जेन मन हमर नक्सल समस्या से जुड़े रहिसे, प्रकाश झा जी के फिल्म में रहिसे। तो आप मन के कैसे अनुभव रहिस, और एक छत्तीसगढ़ियापन जो में दिखाया गइस, आप खुद छत्तीसगढ़िया हो, तो कैसे फील होइस? नहीं, देख भाई, सबले बड़े बात ये है कि जेन माटी में पैदा होए हन हमन, वो माटी के कर्जा ला चुकाना है। बिल्कुल। तो ओकर सेती हमन कहूँ भी जान, तो हमर बात तो करबेच करन। जी। काबर कि जेन हमर अपन बात नहीं करही, तेन दूसर के बात का कर ली। वैसने करके छत्तीसगढ़ी फिल्म हो, चाहे छत्तीसगढ़ी नाटक हो, चाहे छत्तीसगढ़ के कोनो और अउ कला हो, वो सब कला सीखे सिखाए बर संस्थान होना चाहिए। जैसे खैरागढ़ में है, खैरागढ़ में तो है, खैरागढ़ में एक संस्थान है, एक रायगढ़ में है नृत्य के लिए, अउ दूसर जगह भी हो सकथे। जी। तो मोर अपना ऐसे सोचना है कि रायपुर में, जैसे मध्य प्रदेश में एसएसडी है, जी। स्टेट स्कूल ड्रामा स्कूल, ड्रामा, हाँ। जो एनएसडी से चलता है, तो वैसे ही हमारे छत्तीसगढ़ में भी हो, तो थोड़े से फिल्म लाइन में और बढ़िया होही। बिल्कुल। आईआईएफटी है, हाँ, हाँ। इंडियन फिल्म पूना में जैसे, हाँ, हाँ। एफटीआई है, हाँ। तो ऐसे कोनो कोनो संस्थान यहाँ होही, बिल्कुल। जेन मोला लगथे कि हमन कोशिश करबो तो 5 साल में कुछ ना कुछ ऐसे धरोहर धर लेबो, हाँ, हाँ। एक नींव ला डाल देबो। जी। बाकी तो मैं काली भी ओम लिखे हूँ कि मैं सड़ जाना चाहता हूँ, हाँ, हाँ। यदि कोई पौधा मुझसे बड़ा हो सके तो। क्या बात। तो इन चीजों को लेके हम लोग सतीश भैया के, मतलब, ये 100 साल जिए, हाँ। ताकि हमन ला एकर से सीखे बर मिले। कहे भी जाथे ना कि पेड़ के नीचे रहो, पेड़ के नीचे रहो, छाया मिलथे, ज्ञान मिलथे, आगू बढ़थे। वैसे। बिल्कुल। तो और ओकर संगे संग हमन भी दू चार जगह फूट के बेल असन फैल जाबो, हाँ। तो ऐसे सब चलत रही। हाँ, हाँ। और ये बात पक्का है कि कैसनो करके 2-5 साल में कोनो न कोनो संस्थान छत्तीसगढ़ में आही, बिल्कुल। काबर कि वैसे सोच रखे वाले अब हमर सरकार है। बिल्कुल। और सोच के साथ साथ हमर छत्तीसगढ़ी कलाकार मन में, आप मन में जो जागरूकता के बिगुल काली से देख लो, अभी से हमन मिलजुल के करत हन, काबर कि हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ला बचाना है, तो लइका मन अगर नहीं जानही तो संस्कृति कहाँ ले बाँचही? त ये सुघर उदिम हमर छत्तीसगढ़ी संस्कृति बर, हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली बर, अपन अभिमान बर हमन करत हन। छॉलीवुड हा आगू बढ़त हे, आगू बढ़त रही। सतीश जी, मैं आपसे ये जानना चाहूँ कि फिल्म के बात हमन करथन, छत्तीसगढ़ी संस्कृति के बात हमन करथन, एक सुघर जो रद्दा अभी बनत हे, आप मन अतना अच्छा रद्दा बना हो, छइहां भुइयां हर जे भी देखथे, अभी भी ऐसे लगथे कि देखत रहन, देखत रहन, एक माइलस्टोन बने हे। त हाँ, सब दर्शक ला इंतजार हे, ऐसने एक ठन अउ पिक्चर, हमर एक पिक्चर आत हे, पुष्पेंद्र घलो काम करे ओमे। जी, जी, हम जानना चाहबो। यही 14 तारीख के आथे। जी। अभी 14 तारीख के हमर पिक्चर आवत हे। मैं उही डहान जावत हूँ, तब हम चाहबो कि आप पिक्चर के बारे में हाँ, वो पिक्चर आवत हे, वो पिक्चर के नाम है हंस झन पगली फंस जाबे। क्या बात है। और वो पिक्चर में मन कुरैशी है, अनुकृति चौहान है, पुष्पेंद्र है, आशीष चंद्र है, उपासना है, हेमलाल कौशल है। तो ऐसे सब बढ़िया बढ़िया कलाकार हैं, पूरा टेक्नीशियन छत्तीसगढ़ के सब, दोरा राजपूत कैमरामैन है, जी। तो अरुण जॉनसन छत्तीसगढ़ के फाइट मास्टर है, तो सब छत्तीसगढ़ के, महू छत्तीसगढ़ के, और सब कलाकार 100% कलाकार छत्तीसगढ़ के। और बहुत सुंदर पिक्चर है, 14 जून के आवत है, तो आप सब देखो और हम पूरा कोशिश करबो कि हमर जीत हो, बिल्कुल। और 14 जून के मल्टीप्लेक्स में लगे। बिल्कुल, तो एक बार फिर से हम सब जुड़े हन मल्टीप्लेक्स के लिए, जो हमन बातचीत रखने वाला हन, एक विनम्रता के साथ रखने वाला हन ना, वो एसोसिएशन और जितना कलाकार जो मिलके बात उठैया है, तो काली के कैसे का रूपरेखा है, कितना बजे हमन जाने वाला हन, कैसे का है, हम एक जानना चाहबो काली के बारे में, जो विचार थोड़ी सी हुई। काली पुष्पेंद्र दादा, हम आपसे जानना काली जैसे सब झन मिलजुल के एक चीज ला बोले हन कि सबले पहली ये जेन आंदोलन है या जेन हमन विरोध करत हन, हाँ। ये सरकार, हमर भूपेश दाऊ के सरकार के विरोध बिल्कुल नहीं है। ये बिल्कुल साफ साफ है, मल्टीप्लेक्स के दादागिरी के सामने। जी। हमन, लेकिन हम वो दादागिरी नहीं करत हन। सबो झन सुबेरे जतका हमर कलाकार मन हे, भिलाई से हे, कवर्धा से हे, नांदगांव से हे, दुर्ग से हे, अउ बहुत अकन जगह से आत हे सब झन। पूरे जितना छत्तीसगढ़ बिलासपुर से भी है। तो काफी झन आत हे, ओमन ला पांच जगह अलग-अलग हमर सब झन कोर मीटिंग बैठ के बांट दे हे कि कुछ झन यहाँ रही, कुछ झन मैग्नेटो में रही, कुछ झन कलर्स में रही, कुछ झन अंबुजा में रही, सिनेमैक्स में, ऐसे करके पांचे जगह सुबेरे 8:30 बजे से सब झन अपन अपन जगह में पहुंच जाही। हमर तीर में गुलाब रही, गुलाब हमन नी दे पाबो तो हाथ जोड़ के केबो, भैया, मल्टीप्लेक्स में हमन छत्तीसगढ़ी फिल्म लगाना चाहत हन, काबर कि छत्तीसगढ़ी से हमर संस्कृति आगू बढ़ही है सिनेमा से। एकर सेती आप मन सिर्फ एक दिन रुक जाओ, आज के दिन भर पिक्चर मत देखो, ताकि मल्टीप्लेक्स वाला मन ला ये लग जाए कि छत्तीसगढ़िया मन बोलथे नहीं, करके भी दिखाथे। ओकर भाखा बर, ओकर संस्कृति बर, ओकर संस्कार बर जब हम नानचुन कलाकार मन लड़त हन, तो हमर सब छत्तीसगढ़िया दर्शक मन भी हमर संग में लड़ही। कल बिहिनिया 8:30 बजे ले संझा बेरा तक हमन ला करना है। हमन वहाँ गाबो, हाथ जोड़बो, हमन ला कोई उग्र बात नहीं करना है। ये बात हमर बीच में तय होए है, सब कलाकार के बीच में। हाँ, हाँ, हाँ। हमर प्रोड्यूसर डायरेक्टर मन बोलिन हे कि भाई शांतिपूर्वक करना है और शांतिपूर्वक काम करबो। और काली ये हमन ला छत्तीसगढ़िया मन ला, जेकर दिल में छत्तीसगढ़ है, ओमन दिखा दिही कि बिल्कुल हम मल्टीप्लेक्स के ये विरोध बिल्कुल सही करत हन। बिल्कुल। तो मल्टीप्लेक्स के विरोध हमन करत हन, काबर कि हमर छत्तीसगढ़ी संस्कृति बनना चाहिए। मल्टीप्लेक्स वाला मन के का बात रहिसे, अगर आप मन बात करे हो, जब गे रहे हो, एक आश्वासन दे बर गे रहिसे कि आप मन लिखित में पूछे हो, तो ओकर मन के का रवैया रहिसे, अब जो व्यूह रचना वो कैसे होही? देखिए, हमर का है कि छत्तीसगढ़ शासन के हस्तक्षेप करे के बाद, भूपेश जी के हस्तक्षेप करे के बाद, अभी 4-5 दिन पहले हमन 30 तारीख। पूरा, हाँ, 30 तारीख के हमन पूरा सारे सब प्रोड्यूसर मन ला, जी। जतिक प्रोड्यूसर है, वो सब प्रोड्यूसर मन ला बुलाए रहिसे, एक्साइज का, क्या बोलते हैं? आबकारी। आबकारी विभाग में बुलाए रहिसे, आबकारी आयुक्त बैठक ली। जी। और मल्टीप्लेक्स वाला मन ला बुलाए रहिन। तो ओकरो यहाँ के जो प्रतिनिधि है, वो मन आए रहिन। वो हमर बात ला सुनिन, आबकारी वाला मन बोलिन, इनकर मांग एकदम जायज है। हमर मन के मांग एकदम जायज है और वो मन ला वार्निंग दिस, या तो चुपचाप इनकर बात ला मान लो, या फिर हमन ला हस्तक्षेप करे ल पड़ही। हाँ। और हमन हस्तक्षेप करो तो तुमन ला फिर देखे ला पड़ही, हाँ। सोचे ला पड़ही। तुमन ला तकलीफ हो जाही। हाँ। और वो यूं बताइन कि सिनेमा के जो एक्ट है, 1952 के एक्ट, हाँ, हाँ, हाँ। ओमे प्रावधान है कि सरकार हस्तक्षेप कर सकथे। कर सकथे। वो मतलब दिखाइन ओमन। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद ये जो मल्टीप्लेक्स वाला मन हमन ला मेल करत रहिन हे, हाँ। हम लगाबो, हम ऐसे करबो, लगाबो का लगाबो? का फिर दबाव लगाए तो पहले भी हो, लेकिन हमन ला ब्लैकमेल करके लगाए, हमसे रेंट लेथो। हाँ, हाँ। पहले ही हमसे पैसा ले लेथो, पिक्चर चले के पहले हमसे कहथो हिंदी कि में नहीं ले ना। हिंदी में तो नहीं ले। हाँ, हाँ। तो अब वो सब बात है, बहुत सारा मांग है, वो मन गोल मोल, गोल मोल जवाब देत रहिन हे। तो अभी जैसे आपकी न्यूज में देखत हो कि एसोसिएशन कोई मेल करे नवा, हाँ। वो तो पहले भी करत रहिन हे। हाँ, हाँ। अब कोई नया मेल है, सही मेल है कि नहीं मेल है, तेला अभी पता चल जाही। अभी हम जाबो मीटिंग में, तो हमन ला पता चल जाही। त बिल्कुल जुर मिलके पूरे तैयारी हो गए। अभी मीटिंग घलो होवइया है और काली जो हमन विनम्रता के साथ पूरा छॉलीवुड एक साथ जुड़ही और ये जो अन्याय होवत है छत्तीसगढ़ी भाखा बर, छत्तीसगढ़ी बोली बर, छत्तीसगढ़ी सिनेमा बर, ये अवरोध है वह दूर होही। हम पूरा विश्वस्त हन और अवइया बेरा हा छत्तीसगढ़ी सिनेमा बर, छत्तीसगढ़िया मन बर और यहाँ की जो लोक संस्कृति है, लोक जो गीत है, यहाँ की लोक जो संस्कृति है, संसार है, वो हा कहीं ना कहीं एकदम आगू बढ़ही, हमन ये उम्मीद करथन। चलती चलती अभी एक दू ठन अउ सवाल मैं पूछना चाहूँ कि जब पिक्चर मन दिखाथे, हम देखथन कि हिंदी पिक्चर चलथे तो दूसरा पिक्चर मन के जो है एडवर्टीजमेंट बीच में आत रहिथे। अभी भी आज तक हमन कभू नहीं देखे हन कि छत्तीसगढ़ी पिक्चर के एडवर्टीजमेंट या टीजर वगैरह जो चलना चाहिए, तो ए बारे में का? नहीं, ये बात भैया मन और हमन सब झन मिल के रखे हन कि जेन पिक्चर चलही तो ओकर संगे संग में हमर ट्रेलर भी चलही। जैसे भैया के पिक्चर 14 तारीख के आत है, हंस झन पगली, हंस झन पगली। फंस जाबे। हाँ। हमन चाहत हन कि ओकर ट्रेलर मल्टीप्लेक्स में पूरा तरीके से चले। अब जुलाई में मोर पिक्चर आत है रंगोबती, ओकर पूरा का पूरा ट्रेलर वो मल्टीप्लेक्स में भी चले, ताकि जे मन अभी तक पिक्चर नहीं देखे हन, जी। और मल्टीप्लेक्स में ही पिक्चर देखथे, वो मन भी बिल्कुल सचेत हो जाए, वो मन जान जाए कि छत्तीसगढ़ी में भी अतका सुघर, अतका अच्छा फिल्म बनथे। बिल्कुल। और ये आप मन जो ये बात के बोला, एक चीज से और हम कह सकते हैं कि YouTube में अगर देखे जाए तो जैसे ही पिक्चर ला YouTube में लगाथे या गाना ला लगाथे तो लाखों करोड़ों व्यूज जाथे। हाँ। तो ये बात से भी हम, हमर दर्शक मन, हमर युवा वर्ग मन ये जान सकते हैं कि कितना पॉपुलैरिटी है। जैसे अभी हमर जो पिक्चर आथे, हंस झन पगली फंस जाबे। हाँ, हाँ। ओकर अभी रिलीज के पहले, अभी रिलीज नहीं होए है, ओकर एक गाना हा 5 मिलियन, 50 लाख पार कर गए। क्या बात है, मीठ मीठ लागे मया के बानी, वो गाना है, हाँ, हाँ। वो वायरल हो गए, बहुत सुपरहिट हो गए। एक ठो अउ गाना है ओकर, ए मोर जहुरिया, वो गाना सुपरहिट हो गए, वो 40 लाख के करीब पहुंचत है। जी। तो YouTube के हमन ला फायदा तो एकर से अंदाजा लगा सकथन कि कितना हमर छत्तीसगढ़िया जो लोगन है, लोगन है, या जो युवा हो, सियान हो, जवान हो, तो सब झन हा YouTube के माध्यम से तो देखथे, पसंद करथे। जब बिल्कुल, बिल्कुल। माध्यम बन जाही, सेंटर, हर अलग-अलग सेंटर में पिक्चर लगही, तो कहीं ना कहीं वो चीज ह बढ़ही। ये बीच एक अच्छा उद्यम हमन देखथन कि जो टूरिंग सिनेमा के बात करे जाए, या मेला वेला होथे हमर छत्तीसगढ़ में, हमर छत्तीसगढ़ी संस्कृति इतना अच्छा है। तो पुष्पेंद्र जी से मैं जानना चाहूँ कि जो मेला के आयोजन में पिक्चर दिखाए जाथे, देखो हमन कतना नवाचार, इनोवेटिव होके काम करत हन। मेला में भी छत्तीसगढ़ी पिक्चर एकदम बम्पर चलथे, शिवरीनारायण बम्पर चलथे। बहुत जम के। तो ऐसा जब माहौल जमथे, माहौल बनथे, लोगन मन देखना चाहथे। ऐसे बात हमन सांस्कृतिक प्रकोष्ठ कांग्रेस कमेटी की तरफ से दाऊ जी ला बोले हन, मतलब पत्र भेजे हन कि छत्तीसगढ़ में जब 2001 रिहिस हे, 2001 में लगभग 396-97 वीडियो थिएटर्स थे, जी। जेमा छत्तीसगढ़ी फिल्म भी दिखात रहेन वो मन और हिंदी भी दिखात रहेन। अभी हमन ये चाहत हन कि 40 से 50 भी सिनेमा, हाँ, हाँ। डोम थिएटर आ गे हे आजकल, जेमा एसी भी रहिथे, सब चीज कूलिंग वाले भी रहिथे, 200 सीटर रहिथे। तो ऐसे वाले सिनेमा ला जल्दी से जल्दी 1-2 महीना के प्रोसेस में ओमन ला परमिशन मिल जाए, या फिर कोनो अपन सिनेमा, चाहे वो सिमगा में, चाहे पाटन में, चाहे धमधा में, चाहे और कहूँ भी ऐसे छोटे स्थान पे 100-200 सीटर के बिल्कुल सेंटर पॉइंट पे, मतलब पाटन के बीच में कोनो अपन 5000 स्क्वायर फीट में, 2000 स्क्वायर फीट में बढ़िया यदि थिएटर बनाना चाहे तो ओला हमर सरकार सपोर्ट करे। ये बात के बातचीत चलत हे और उम्मीद है कि अगले एक आध साल में 10-20 थिएटर खुल जाही, जेकर से, जैसे भैया बोले हैं कि यदि 50 सेंटर होही तो भैया जहाँ 30 लाख, 50 लाख के पिक्चर बनाए में डरत हे, वो 2 करोड़ के भी बनाही और ओला खुल के दिमाग लगाही तो हम दुनिया के पटल पे जाके खड़े हो जाबो। ये बात मैं भी जानत हूँ, मोला खुला छूट नहीं मिले। अरे भैया, हमारे पिक्चर के जो बजट रहिथे ना, जी। वो जो एक हिंदी पिक्चर में हीरोइन जो जूता पहनथे ना, जतका के जूता पहनथे, ओतका में हमन पिक्चर बनाथन, मजाक नहीं करन। तो हमसे कैसे उम्मीद करूँ कि हम वो ये बात तो है, हिंदी संसाधन बढ़ी, क्षेत्र बढ़ी, विस्तृत होही। झा साहब के यहाँ काम करे हूँ, प्रकाश झा के यहाँ, ओकर प्रोडक्शन मैनेजर अनिल झा रहिस हे, ओकर सागा संबंधी है। जी। जब वो पिक्चर खत्म होइस, मैं जय गंगा जल के बात करत हूँ, जब मैं सेकंड टाइम गए हूँ प्रकाश जी की फिल्म में, तो जय गंगा जल में 22-23 लाख रुपया के सिर्फ पानी भर खर्चा होए, पानी के पैसा खर्चा होए, और हमन 23-25 लाख में, हमन जैसे छोटे भैया थोड़े से ज्यादा के बनाथे, लेकिन ओकर पिक्चर बड़े रहिथे। तो 22-23 लाख में जेन पिक्चर बनथे हमर छत्तीसगढ़ में, ओमन तो पानी पिलाथे, तो कैसे करबे? कैसे बनाबो पिक्चर? हम फिर भी बनाथे। फिर भी बनाथे। ये बात है, लेकिन हमन क्वालिटी पिक्चर बनाबो, और ओकर से अच्छा क्वालिटी देथे। नहीं, अच्छा क्वालिटी पिक्चर बनाथे। तो चलती चलती जाती बजाती मैं यहाँ एक ठो शंखनाद आप मन दोनों के साथ से करना चाहूँ कि काली बर हमर जितना जम्मो छत्तीसगढ़िया है कार्यक्रम के माध्यम से, न्यूज़ 36 छत्तीसगढ़ की आवाज के माध्यम से हमन चाहबो कि बिगुल ला बजाओ आप मन, जो जोश है दिखना चाहिए। छत्तीसगढ़ी कलाकार मन तो जुड़े हैं, छत्तीसगढ़ के जो जनमानस है, नान नान लइका, सियान, पिचका, जतका झन हे, ओमन ला अपन छत्तीसगढ़ी संस्कृति में गौरव बढ़े, हमर छत्तीसगढ़ बर आगू बढ़े, ओकर बर शंखनाद आप मन से चाहबो, काली बर आप सुग्घर आओ, मैं कहत हूँ सब छत्तीसगढ़िया मन ला, जो छत्तीसगढ़ मन ला, जो सिनेमा प्रेमी दर्शक मन ला, काली एक दिन भर मल्टीप्लेक्स में पिक्चर मत देखो और हमारे छत्तीसगढ़ी सिनेमा ला आगे बढ़ाओ। धन्यवाद। धन्यवाद। तो बहुत बहुत धन्यवाद सतीश जैन जी और पुष्पेंद्र जी, आप दोनों झन ला। हमर छत्तीसगढ़ी संस्कृति कैसे बढ़ी, कैसे आगू मन चलबो, ये मुद्दा ला लेके बातचीत करेन। उम्मीद करथन काली नवा सुरूज, नवा बिहान हमर छत्तीसगढ़ी सिनेमा बर, छॉलीवुड बर आही। अउ हमन ला सब झन ला जुर मिल के ये सुग्घर रद्दा म आगू बढ़ाना है। काबर कहे जाथे छत्तीसगढ़ महतारी के पैरी के रुनझुन, लोकगीत अउ लोकधुन। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। अउ फिलहाल अभी बर अपन दोस्त आरजे नमित ला देव अनुमति। जय जोहार। जय जय।